अब बना मत तो बिगाड़ दे। गावे सीखो गावे। एगो सुंदर लय गावे के लूर नहीं खेत लगा तो कहे कि हम श्री शंकर हैं तो फिल्म के जानी लीवर हवा जो कर कुछ ना तो अमिताभ नियर थोड़ा हवा आई भाईपुरी के स्तंभ हमें तारा नियर कितना जना ओइले चूतर रगड़ के हट गइले ढाहे वाला हई हरो हमार जन्म दिहल है भोजपुरी में पहले एगा ना रहे कमलबास से शुरू कोई नहीं 20 बरस पहले फुहरो बोले के ताजू हो बोल के जिया तारा हम प्रोग्राम जमावे के सोच ले तारा को उतना खोदले ना रहती तो डरे बोलता हमारे के को सब ताले सारा लोग घरे चल गए रहे हम प्रोग्राम जमाई ले पब्लिक के दिल में रहिले फैन हलो 2000 से ऊपर लोग सेल्फी खींचल हो तारा के केहू झाटियो बराबर पूछल हो केहू ना तारे को सेल्फी के होली हाल हो बता कहां गइले शंकर भैया कोई बड़ा गाड़ी ना कोई ले माने हम एको बेर मन पर सुनाई कि उतरत 8 लीटर पानी पी ले बानी बोतल से हां तो 2020 तार पेट झड़ता का के उतरत रहत बार-बार काहे मन पर रहो यही करे बाणी इतना गंदा बा माइक में एगो अश्लील नहीं की बोल ले हां भाई माइक पर कहता रहा कि गाड़ मारा उतर यही करी है भाषा यही जा नहीं खे ना घर आओ हां परसों गए रहे इनकरा के यहाँ रुको रहे धन्यवाद प्रोग्राम रहे हां हमरा के तो रोटी भुजिया भौजैया खिया दे होई कर मौगी हां इनकर भाषा एगो बा बड़ी गरम रहुए कतनो सुंदर दाल बनावतिया ए दाल में झांट के स्वाद बा ये दाल ही बनला रे। ये सब्जी हां ये सब्जी में झांट के स्वाद बा। ए तरह बनी मौगी आजीज हो गए लसिंगा से तकलीफ में हां कहीं का दाल चावल सब्जी में तो दलिया में हतवत किस के गुच्छा हुए मुठिया केस कहीं कहता रे हई कहा रे मैं हतना केस तो मैं कहते चुप रहो कतनो बढ़िया बनाओ तनी दाल सब्जी कहता दाल में झट के स्वाद बा सब्जी में झट के स्वाद बा कैसे आज झांटिया छील के डाल दल मैंने ले स्वाद लइए लेते स्वाद लइए लकी लिस्ट वाला गायक थोड़े में श्री शंकर भाई सीजन में ठीक भाई हां इनका से निमन घरे सृजनन में बाबू भइल बाड़े ई तो खाली अभी हनुमान के चाल चलता ननु हमारा सृजनन बाबा छोटा बना रहे 7000 पर रोज गावत थोड़ी ना हटाई ऊपर बात देखो श्री शंकर भाई हम तरह के भाई मानी ले तरह का फुहर बोले ना चाहिए पूछी का है ब्यास ब्यास के भाई होला इनकर बाबूजी हमारा बाबूजी जस इनकर माई हमार माई इनकर भाई हमार बहन इनकर बहन हमार बहन इनकर पाहुन हमार पाहुन इनकर सार हमार सार अच्छा इनकर मेहरारू हमार मेहरारू इनकर दूगो लइका हां जी तो हम काहे तार का बोली तू भाई न हो बबुआ तो संतोष गावे सीखो आ तू लांगो तरफ फुहर तर आवाज में कसक बातन को भाई अब कहता नहीं को चीज आ तू कह के दिखा दी हो मर्द मर्द छतरी के जुबान हो हां अपन टोटल विदाई हम पावर देता नहीं अपना गांधी भैया के हां इनका कहते थे भाई एक छोटा सा एकदम हां कहले तो कहे हम ना कहू के चिन्हवा चाहिए जनरल बोगी मैंने लतालती करबो हां एसी बोगी हो आई मंच सब व्यास के मिली आई सब व्यास के मंच ना मिली तो एसी में लतालती करबो नु तो लोग कहे कि सरवा पहिला बेर चढ़ल बा एसी बोगी में बेवकूफ बा ऐसे हम तार से लतालत ना करे तू खाली हम कहता तन कहियो है तने कह दिया मर्द को बताओ मर्द हम मत कह दियो भले गीत मत कहियो खाली स्वरलिपिया कह दियो अपन विदाई दे के जाए जितना मौगा हरले हैं सब मार्केट में हिटिया गेल बड़े सब लौंडागिरी क के ई गाँव तर इनका सावरी लय में सुने के बा मगध सम्राट सुदर्शन के बोला ली कोकिल कंठ तावरी कोकिल कंठ में दोनों में सजा दी है। अगर ये दोनों जना सन एक सपरत हाँ। तो बूढ़ा के बोला ली अरे तो जुड़वा दी। ये होलो सन एक सपरत हाँ। स्वर कोकिला सिंगरायन जादे के बोला ली के आवाज हां तनी लजइबो करलो थोड़ा बहुत चले बढ़िया महावीर जादू बारे इनका संग के जितना पड़ा रहे हैं कुल भैंसा हो गए सब हो गया सर।
सुदर्शन पाड़ा भैंसा हो गईले, हो गईले, बूढ़ा पाड़ा भैंसा हो गईले, रामा शंकर भैंसा हो गईले, सब लड़का सिरजानंद बबुआ वाह वो तो गधा है वो। भैंसा हो गईले। बाकी ई पाड़ा ओई पाड़ा लगन के चाल चलता रे बताई। लंगड़ का चाल कितना निमन चलता रहे। दिखाता। बुझाता बुझाता हमारा 2020 मैच 35 मिनट 30 मिनट कर दिया ही रहो। हाँ, टेस्ट सीखले खेलता आ तू 4.5 को दहल टेस्ट खेलता रहे। टेस्ट हई वो का कहीं का अभियंता संग बैठा तो रही है बड़ बात बता रहा खाती अरे छेछड़ा पड़े छेछड़ा ना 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 छेछड़ा माने छेड़छाड़ करे वाला अली लगा खाली स्वरलिपि को दी हो विदाई बाज जाए मर्द का जुबान हो लगातार धनिक बने कि ये है वो है तारा जितना महीना के कमाई बा उतना हम इनकम टैक्स भरी ली तू जितना बैंक में जमा कइले होखबो शंकर भैया उतना हमार सहारा इंडिया में फसल बा ए तो तारा जितना जोताइल होई उतना हमनी के ट्रैक्टर से कौन छूट जाला कहां गावा तरह सीखा अब गावे अंग्रेजी मत बोला हमारा से गावे सीखो। प्रथम व्यास है नेता आप बन सकते हैं कलमासपुर जिला परिषद बन गए बड़े पब्लिक के चाहत से पब्लिक से राजनीति में बन जेबो मार्केट बना लेबो लेकिन इंजीनियर डॉक्टर एसपी कलेक्टर ये पब्लिक से ना बनल जाला ये अपना माइंड खर्चा करना पड़ता है पढ़े के पड़ी नु पर तन विशेष ध्यान दे तू हमारे सामने गीत गई हो संगीत के बनम गावे सीखो भी। ये गणेश जी हमें विकलांग करम कहता कि का कोई लकी लंगड़ हो गई वही से सुखले सुखल तारा के कहने की शिशंकर भाई जबकि अब हम सावधान हो गए बने कि अगलो जन्म में लंगड़े मत हो जाए अब एगो जुगाड़ रखा तने कि कष्ट ना पहुंचे लोग के भोसलिन बेसलिन ओठ में लगा लो लगा लगा ले